चश्मा थोड़ा मारे स्टाइल। No, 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 no. कुछ मत बोल, जितना सोचती हूँ उतना ही ये होता है रे लौड़ा। Oh no! रिचार्ज कर दे, भोकी कर दे, पैसा बेरा लो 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 लो। हैप्पी न्यू ईयर दोस्ती मन, welcome to my new video. Roast बोले तो नागपुरी वाला, ठीक है, सादरी रोस्ट, नागपुरी रोस्ट, तोरे कुछ भी कह सका। लेकिन मैं पहले बहुत गाली बकत रहो, बहुत गाली गुलाज करत रहो, मतलब कि हद से ज्यादा मैं गाली बकत रहो। और ऐसा तो रियल लाइफ में भाई हमें गाली बकबे करेला, मतलब गाली शब्द कर इस्तेमाल हो ही जाएला। और रोस्ट वीडियो कर मतलब होएला गाली बके के जरूरी नखे यार, मजाक भी कर सके इसमें रोस्ट में, केकरो मजाक कर सके, मस्ती तोहरे के हंसी लगी वैसन टाइप कर मोके वीडियो बनाए के चाहिए। लेकिन मोर नहीं पूरा दिमागे खराब हो जा रहा है, मतलब दिमाग मतलब कि यार बहुत गुस्सा लगत रहे, टेंशन रहे एगो, तो वह टेंशन को दूर करे के चक्कर में मैं रोस्ट चैनल स्टार्ट कर लो और इतना बाइक दिलो, इतना बाइक दिलो, मतलब गाली बाकलो कि एगो चैनल मोर डिलीट हो गया, जैसे कि तोहरे के पता रही नहीं पता है तो मैं बता देता हूँ। लेकिन एखन जो मैं वीडियो बनाता हूँ ने तो रोस्टेड एखन वीडियो बनामू, तोहरे के हंसी भी लगी, खीस भी लगी और एक एक बार तनी बहुत गाली के गाली शब्द कर इस्तेमाल हो जाए तो माफ करवा। तो चला आज कर वीडियो स्टार्ट करेला। नहीं नहीं, ई वाला वीडियो तोहरे पहले भी देख चुकी था। ई वीडियो ट्रेंडिंग सॉन्ग खत्म हो गलक, एखन आहे दूसरा ट्रेंडिंग सॉन्ग सुना देखा। ये भगवान क्या जुल्म है। तोरे का देखला बेखन का के धरत रहे। मुझे हंसी लगत सच है यार, और वीडियो भी बनाते नहीं मुझे बहुत हंसी लगत। बेसी समझे कर कोशिश ना करा, जे समझला समझला ठीक है। और हाँ एखन जो एगो ट्रेंडिंग सॉन्ग चलत है, का सॉन्ग रहे एक बार सुने के पड़ी नहीं तो फिर देखा। अबे ये गाना तो बहुत पुराना गाना है के, ये ट्रेंडिंग में कैसे चली? ये गाना ट्रेंडिंग वाला सॉन्ग ना ले, लेकिन ऐसे ही सुंदर सुंदर छड़ी बना है। मैं देख के खुश, तोहरे भी देख के खुश। गाड़ी कितनी औसम है यार। नहीं नहीं नहीं, ये वाला नहीं, ये वाला नहीं, दूसरा वाला, दूसरा वाला। अबे जिंदा आदमी के मोरा दिला ये मने, और तोय भाई कैसन देखा। हाय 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 हाय, ये दुख कहिया खत्म होई रे भाई। मतलब कि कुछ भी वीडियो बना देता है, देखा था नहीं कुछ भी। अरे बाप रे, कांदे वाला स्पेशल आदिम मन भी है, वाह का एक्टिंग है रे भाई। हाँ एहे वाला कहत रहो मोय, एहे वाला, ये वाला जो ट्रेंडिंग सॉन्ग चाहिए नी भाई, ये गाना पूरा मस्त है, मतलब कि सुगा तो पेरे वाले खे, ये गाना बहुत बेस्ट सुनाएला। लेकिन आदि मन जैसे मन वैसे वीडियो बना देता है, मतलब कि कुछ भी। सुगा तो पेरे वाला खे, पसरा महीना तो पे। बाप रे बाप, ऐसन कैसन डांस है भाई, मोके तो नी आवेला, मोई तो ऐसा नी नाचो ना। के के ऐसन डांस कराला बतावा, जे भी ऐसन डांस कराला ऊ मन के मोए छपरी गाबो। तो हाँ यह मन के कहल जाएला छपरी, देखला जानला चिन्हला तो बहुत बेस बात, खुशी कर बात है के कि तोहरा छपरी लेखन आदि मन के चिन्हला जानला। और मैं बता लो तोहरे के तो लाइक तो करे के जरूरी है, लाइक करा। और आजकल तो ऐसे ऐसे डांस मन के देखे कर बादे नहीं ई मन के छपरी के मन करेला। और हाँ, छोड़ी मन के कल में छपरी नहीं कहा तो छोड़ा मन भी छपरा है का, मैं भी छपरा है, मतलब I am भी छपरी यार, कुछ भी मतलब कुछ भी तो कुछ भी, मतलब कि छपरा छपरी मन सब कर वीडियो तोहरे के देखामू। और ऐसा ऐसा डांस करे नहीं यार, देख के मतलब कि घुसुर सुअर जो रहन नहीं मन कादो में जैसे लटपटान नहीं ओहे, लेकिन घोलेट चले ना, जैसे नहीं लागेल कि ई माने कादुए में खेले के लिए जाने में या फिर पिछले जन्म में शायद सुअर रहे। एक समय रहे और एखन भी ओहे समय चला थे कि छोड़ा छोड़ी मनक दिल टूट जाए कर बादे ए देसन जैसन ई छोड़ी मन नाचा थे नी ओहे लेखन नाचे ना। जखम भर देले चोट एते खालो दिल दिल जान मुश्किल। हे राम हे कृष्ण हे गोपाल हे भगवान तोहरे कहाँ गेला, ऐसे ऐसे छोड़ी मन के तोहरे पृथ्वी में काले छोड़ के गेला, घर ना दुआर जहाँ तहाँ घोलट चलाता है एहो मन के लेते जाए रहता। No, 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 no. कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। तो फिर ठीक है, आज के वीडियो है जगह एंड करत हो। और हाँ, बेस लगलक तो लाइक करा, अच्छा लगलक तो भी लाइक करा, और चैनल बनाया है तो सब्सक्राइब करो ऐसे वीडियो सब कर से पहले देखे के लिए। और हाँ, थोड़े बहुत मैं गाली बकबो तो उतना के थोड़ा देखबे करबा और सुनबे करबा, और बेसी समझे के कोशिश ना करबा, गाली शब्द बेस बात ना ले, गाली बाकी नहीं चाहिए, लेकिन मुंह से निकल जाए तो अब मैं कहा करबो। ठीक, बाय, मिलब दूसरा वीडियो में। खत्म हो गया बे वीडियो, एखन इतने देखा। और हाँ, वीडियो के शुरू से लास्ट तक देखला तो सब्सक्राइब करे ना भूलाबा। जात हो मोए, बाय, मिलब दूसरा वीडियो में।